Assalamu alaikum, everyone. All right, so let's start and we'll continue from our discussion on databases that we were having in the last class. So let's go back to our discussion. So today we'll cover two topics from the topic of databases, which is one is about relational databases and how do we manipulate data in relational databases. That's topic number one. And topic number two is about designing databases, designing relational databases. And we use two tools for that, designing databases. The first tool is called diagram. It's called an entity relationship diagram. That's one tool for designing databases. And the other tool is called as normalization. So we'll also talk about normalization today. And maybe if you're not able to finish these two topics, we will have to spend one more day on these two topics. So since we have very little time for covering all these topics, we'll start right away. All right, so in the last class, we were talking about the conceptual layers of a database implementation. Normally what happens is that you have the data, and then you have a specialized software called database management system that controls the actual database directly. And all the application software, they ask the DBMS for their data requests, and the DBMS fulfill those data requests. And that's how the user gets all the information from the actual database. So this is what we discussed previously in our last session. Now, we also discussed about three data models. One is the hierarchical data model, which is in a form of a tree. And you saw it over here as an example of the hierarchical database structure. Now you can see that it's in a form of a tree. And the difference between this and the next model, which is the network model, is that in a tree, there is only just one parent for each node, but in a network, there can be more than one parent. So that's the key difference. But we'll focus on this third one over here, the relational database. And as we discussed in the previous class, a relational database data model is a model in which you store all data in form of a table in which each row corresponds to one entity and each column corresponds to one attribute. Now, some of you were asking me about the difference between an entity and attribute. If you see at this example over here, this is a table, right? It's a table that contains some data about employees of an organization. And you can see that each row in this table tells us something about an employee in that organization, right? For example, it tells us what is the name of that employee, what is the employee ID, what is the address, what job that employee is working on, when did they start working on that job, et cetera, right? And which department they are working for right now. So each row is about one employee. Let's call this employee as an entity in the question over here. So it's the entity that's in focus. And each column, if you look at the columns, these columns are what is known as the attributes of that entity. For example, name of the employee is an attribute or a property. ठीक है, ये एक ऐसी चीज है जो कि उस एम्प्लॉय को हम एट्रीब्यूट करते हैं, यानी कि उसको एसोसिएट करते हैं, भाई इस एम्प्लॉय का नाम क्या है, ठीक है। तो हर एम्प्लॉय का एक अपना नाम होता है, तो इसका मतलब हर एम्प्लॉय का ये एक एट्रीब्यूट है या उसकी एक प्रॉपर्टी है या एक कैरेक्टरिस्टिक है, जिसकी वजह से हम यानी कि उस कैरेक्टरिस्टिक का हम एक वैल्यू जो है असाइन कर सकते हैं। फॉर एग्जाम्पल, जो पहला एम्प्लॉय है, एम्प्लॉय आईडी 25X15, उसका नाम है जो बेकर। तो जो बेकर जो है ये एक्चुअली वैल्यू है, ठीक है। दिस इज द वैल्यू ऑफ द एट्रीब्यूट। ये एट्रीब्यूट जो है, इस हम हेडिंग को एट्रीब्यूट कहते हैं। तो जितने भी कॉलम्स हैं ये सारे एट्रीब्यूट्स हैं। तो एड्रेस एक एट्रीब्यूट है, एसएसएन एक एट्रीब्यूट है, जॉब आईडी एट्रीब्यूट है, वगैरह वगैरह, डिपार्टमेंट। तो जो हेडिंग्स होती हैं, यानी कि हम ये बताना चाह रहे हैं कि ये इसकी क्या प्रॉपर्टी है। तो इसको थोड़ा सा समझने के लिए मैं एक व्हाइट बोर्ड पे चला जाता हूँ अपने। फॉर एग्जांपल, हमारे पास हम इस स्कूल में, प्राइमरी स्कूल है, उसमें एक डेटा रखते हैं।
تو ہم ایک ٹیبل بناتے ہیں, ٹھیک ہے. تو ابھی ٹیبل کی ہم صرف ہیڈنگس کی بات کرتے ہیں, ٹھیک ہے, کالم ہیڈنگس کی. اور یہ کالم ہیڈنگس کیا ہیں, یہ ایک فیلڈ آف انفارمیشن ہوگا اباؤٹ اے پرٹیکولر اینٹی. فار ایگزامپل اسٹوڈنٹ آئی ڈی ایک کالم ہو سکتا ہے, یعنی کہ ہر اسٹوڈنٹ کا ایک اپنا آئی ڈی ہوگا. ہر اسٹوڈنٹ کا یہ ایک ایٹریبیوٹ ہے, اس کا ایک آئی ڈی ہوتا ہے, اس کا آئیڈینٹیفیکیشن نمبر ہوتا ہے, اور اس کا ایک پھر ہم نام رکھ سکتے ہیں. ہر اسٹوڈنٹ کا ایک نام جو ہے وہ بھی اس کی ایک پراپرٹی ہے. تو یہ آپ اس اسٹوڈنٹ کا کیا نام ہے, اس اسٹوڈنٹ کا نام یہ ہے, ٹھیک ہے. تو جو ایکچوئل نام ہوگا وہ اس کی ویلیو یہاں پہ جائے گی, ٹھیک ہے. جیسے اسد جو ہے, وہ اسد جو ہے یہ نیم جو پراپرٹی ہے اس کی ویلیو ہے, ٹھیک ہے. تو نیم جو یہ میں کیپٹل نیم لکھا ہوا ہے, یہ ایٹریبیوٹ کا نام ہے, ٹھیک ہے. جیسے کہ ایس ٹی آئی ڈی ایٹریبیوٹ کا نام ہے, اور اس کا ویلیو ہو سکتی ہے 1 2 3, ٹھیک ہے. 1 2 3 جو ہے یہ ویلیو ہے, دس از دی ویلیو, ویلیو از 1 2 3. یہ کس چیز کی ویلیو ہے, یہ اس ایٹریبیوٹ کی ویلیو ہے. ایس ٹی آئی ڈی جو ایٹریبیوٹ ہے, ایس ٹی آئی ڈی جو ہے وہ ایٹریبیوٹ ہے. ایس ٹی آئی ڈی ایٹریبیوٹ کی یہ ویلیو ہے, ٹھیک ہے. تو ہر اسٹوڈنٹ کے لیے یہ ویلیو ڈفرینٹ ہوگی, ٹھیک ہے. نیکسٹ اسٹوڈنٹ کے لیے ہو سکتا ہے یہ 1 2 4 ہو, ٹھیک ہے. اس کے بعد تیسرے اسٹوڈنٹ کے لیے اس کی ویلیو جو ہے وہ ڈفرینٹ ہوگی, فار ایگزامپل 131 ہے. اسی طرح سے جو دوسرا ایٹریبیوٹ ہے اس کی بھی ویلیوز چینج ہوگی, ٹھیک ہے. یہ ہر اسٹوڈنٹ کے جو نام ہے اس کی ویلیو ڈفرینٹ ہوگی. پھر ہم اس کا ایڈریس رکھ سکتے ہیں نیکسٹ کالم میں, اور اس ایڈریس کی بھی ویلیو جو ہے وہ ڈفرینٹ ہوگی فار ڈفرینٹ اسٹوڈنٹس. اسی طرح سے ہم ان کا موبائل فون کا نمبر رکھ سکتے ہیں, ٹھیک ہے. جیسے وہ بھی ڈفرینٹ ہے, ہر اسٹوڈنٹ کا ایک الگ ویلیو ہوگی اس کی. تو ایچ دس باکس ول ہیو اے ڈفرینٹ ویلیو. تو یہ باکس جو ہے آپ یہ دیکھیں, یہ انٹرسیکشن ہوتی ہے فار اے رو اینڈ اے کالم, اس کی انٹرسیکشن پہ ایک ویلیو آتی ہے, ٹھیک ہے. تو یہ ہمیں ویلیو یہ بتاتی ہے کہ کون سی اینٹی کے کس ایٹریبیوٹ کی یہ ویلیو ہے, ٹھیک ہے. جیسے کہ یہ سیکنڈ اینٹی کے جو فورتھ ایٹریبیوٹ ہے اس کی ویلیو یہاں پہ ہم آپ کو ملے گی, ٹھیک ہے. تو یہ ایٹریبیوٹ اور اینٹی میں اس طرح سے ہم ڈفرینشیٹ کرتے ہیں, ٹھیک ہے. کہ اینٹی جو ہے یہاں پہ جو ہے وہ اسٹوڈنٹ جو ایک اینٹی ہے, اور پھر اس کی جو ایٹریبیوٹس ہیں وہ اس کی پراپرٹیز ہوتی ہیں, ٹھیک ہے. مثال کے طور پہ ایک اور ہم اگر بنائیں یہاں پہ کار ڈیلر, کیا ہم ایک ڈیٹا بیس بنائیں, ہم ایک کارز کی ڈیٹا بیس بنا سکتے ہیں, کارز ریلیشن شپ, ٹھیک ہے. اس ریلیشن شپ کا نام ہے کارز. یہاں پہ اس کا کار کا رجسٹریشن نمبر جو نمبر پلیٹ جو ہوتے ہیں جسے ہم کہتے ہیں, لیٹ می کال اٹ رجسٹریشن نمبر ہو سکتا ہے AA001, یہ رجسٹریشن نمبر ہو سکتا ہے, ٹھیک ہے. پھر گاڑی کا بیگ ہم بتا سکتے ہیں کہ کیا ہے, ٹھیک ہے. جیسے سوزوکی ہے. پھر تیسرا ایٹریبیوٹ جو ہے وہ اس کا ماڈل ہو سکتا ہے, ٹھیک ہے. ماڈل جو ہے اس سے مہران ہے. ایئر ایک ایٹریبیوٹ ہو سکتا ہے 1995, ٹھیک ہے. اور ایک اور ایٹریبیوٹ ہو سکتا ہے اس کا کہ مائلز, کتنے مائلز چلیے, 1,25,000 مائل چل چکے. تو یہ ہر ایٹریبیوٹ کی ایک ویلیو ہوگی, ٹھیک ہے. اور یہ پورا ٹیبل جو ہے یہ ایک ریلیشن کہلائے گا, یہ کارز کہلائے گا, اور اس کی ہر رو جو ہے وہ ایک پرٹیکولر گاڑی جو بکنے کے لیے رکھی ہوئی ہے اس ڈیلرشپ کے پاس, اس کے بارے میں انفارمیشن ہوگی, اور اس کے ڈفرینٹ ایٹریبیوٹس ہوں گے, اور ہر کالم میں اس کا ایک ایٹریبیوٹ کی ویلیو ہوگی, کہ اس کا میک کیا ہے, ماڈل کیا ہے, ایئر کیا ہے, کتنے مائلز اس کے اوپر ہوئے ہیں, ٹھیک ہے. اس کا کلر ہو سکتا ہے, ایک اور ایٹریبیوٹ ہو اس کا, ٹھیک ہے. اور کس جگہ پہ اس وقت موجود ہے, اس کا اونر کہاں پہ رہتے ہیں, کون سے علاقے میں رہتے ہیں, گلشن میں رہتا ہے, ملیر میں رہتا ہے, ٹھیک ہے. وہ ایک اور ایٹریبیوٹ ہو سکتا ہے. تو I think with these examples it's clear کہ difference کیا ہے between entities and attributes. یہ ہم نے ایک ٹیبل دیکھا, اس میں آپ سے سوال کرتا ہوں, آپ مجھے جواب دیں کہ جیری اسمتھ جو ہے, اس میں جو امپلائی جیری اسمتھ ہے, آپ یہ مجھے بتائیں کہ ان کا ایڈریس کیا ہے. سر 1555 سرکل ڈی آر. سرکل, بالکل صحیح, ایکسلنٹ. سرکل ڈرائیو پہ رہتے ہیں یہ.
اچھا اب اس کو ہم نے اس ریلیشن کو ڈیکمپوز کر دیا ہے انٹو 3 ریلیشن شپس. ٹھیک ہے, اس کی کوئی ریزن بتا سکتے ہیں کیوں اس میں اور اس میں اس ریلیشن شپ میں کیا فائدے ہیں؟ یہ ساری انفارمیشن وہی ہے. ٹھیک ہے, یہاں پہ ہم نے اس کو ایک ریلیشن یا ایک ٹیبل میں رکھا ہوا ہے. یہاں پہ وہ ساری انفارمیشن جو ہے ان کو ہم نے 3 ٹیبلز میں کر دیا. تو آپ سر کے تاکہ ہم کیٹیگرائز کر دیں کیٹیگرائز ڈفرینٹ. So that redundancy is less. ایکسلنٹ, جی بالکل صحیح کہہ رہے ہیں. تھوڑا سا ایکسپلین کریں جا کہ جو اور اسٹوڈنٹ ہیں جن کو نہیں معلوم ریڈنڈنسی کا کانسیپٹ, ان کو تھوڑا سا اور کلیئر ہو جائے. اس کو تھوڑا سا ایلیبریٹ کریں آپ جو بتا رہے ہیں. Redundancy means repetition in data. So in the previous one, when all data was in a collective form, some parts of the data were repeating itself with every record. So we broke the table into 3 so that the data does not have to be repeated. Excellent, very good. So very good observation کہ یہاں پہ there are some cells that have repeating values. جیسے کہ یہ 155 circle drive ہے, یہ 2 بار آیا ہے یہاں پہ اس میں, اور اسی طرح سے 33 نوور اسٹریٹ جو ہے وہ بھی 2 بار آیا ہے, اور نام بھی 2 بار آیا ہے. تو یہ ریپیٹ ہو رہی ہے. ریپیٹ ہونے کی وجہ کیا ہے؟ یہ وجہ یہ ہے کہ یہ سیم امپلائی جو ہے اس کے پاس 2 جابس تھی, اس لیے ہمیں 2 روز جو ہیں وہ استعمال کرنی پڑی. لیکن اس کے شروع میں تو کیونکہ ڈیٹا سیم ہے, اس کا سیم نام ہے, سیم ایڈریس ہے, تو وہ ہمیں ریپیٹ کرنا پڑے گا. اور اگر اس کے پاس 3 جابس ہوتی تو پھر ہمیں 3 روز میں یہی ریپیٹ کرنی پڑتی چیز. پرابلم کو سالو کرنے کے لیے کیا کرتے ہیں ہم کہ اس کو ہم ڈیٹا کو بریک کر دیتے ہیں انٹو ملٹیپل ٹیبلز. تو اب یہاں پہ دیکھیں یہ جو ٹیبلز ہیں ان میں کوئی ریپیٹیشن یا ریڈنڈنسی نہیں ہے. جیسے کہ ابھی آپ بتا رہے تھے, سوری آپ نے اپنا نام نہیں بتایا جو ایکسپلین کر رہے تھے ابھی ریڈنڈنسی کو. Nidal. ندال, ٹھیک ہے, تھینک یو ندال. تو جیسے ندال بتا رہے تھے ابھی کہ یہ والے ٹیبلز اگر آپ دیکھیں ان میں کوئی چیز جو ہے وہ ریپیٹ نہیں ہو رہی یا بہت منیمم ریپیٹ ہو رہی ہے اگر ہو بھی رہا ہے. فار ایگزامپل فرسٹ ریلیشن جو ہے امپلائی, اس میں تو کوئی بھی چیز ریپیٹ نہیں ہو رہی. اسی طرح سے جو جاب ریلیشن ہے اس میں بھی کوئی چیز ریپیٹ نہیں ہو رہی. ٹھیک ہے. تیسرا جو ریلیشن شپ ہے جو کہ بتا دے کہ کون سا امپلائی کون سی جاب کر رہا ہے, اس میں ہو سکتا ہے تھوڑی سی ریپیٹیشن ہو, کیونکہ اگر ایک امپلائی کے پاس 2 جابز ہیں تو اس کا امپلائی آئی ڈی جو ہے وہ ریپیٹ ہوگا. جیسے آپ اس پہ دیکھ سکتے ہیں تھرڈ ریلیشن میں اگر آپ دیکھیں کہ فرسٹ رو اور جو تھرڈ رو ہے اس میں امپلائی آئی ڈی سیم ہے. وہ اس لیے کیونکہ ایک ہی امپلائی ہے جو کہ 2 ڈفرینٹ جابس پہ کام کر رہا ہے. تو یہ تھوڑی سی ریپیٹیشن یہاں پہ ہو رہی ہے, بٹ دس از نیسیسری. ٹھیک ہے, اننیسیسری طور پہ ہم اس کے آئی ڈی کے ساتھ ساتھ باقی جتنی بھی چیزیں ٹائڈ اپ تھیں اس کے آئی ڈی سے, وہ ساری کی ساری ریپیٹ نہیں ہو رہی, صرف آئی ڈی ریپیٹ ہو رہا ہے. ٹھیک ہے, کیونکہ ہمیں اس کی انفارمیشن سے اس کی. تو یہ والا جو چیز ہے یہاں پہ اس ٹیبل میں, اس میں ایک اور کانسیپٹ یہاں پہ چھپا ہوا ہے جس کو ہم کہتے ہیں امپلائی اور جابس کا جو آپس میں ریلیشن شپ ہے وہ کس قسم کا ہے. تو ہمارے پاس 3 طرح کے ریلیشن شپس ہوتے ہیں. ٹھیک ہے, ایک ہوتے ہیں جو کہلاتے ہیں 1:1 ریلیشن شپ ہوتے ہیں, ایک ہوتے ہیں 1:many ریلیشن شپس ہوتے ہیں, اور ایک ہوتے ہیں many ریلیشن شپس ہوتے ہیں. یہ 3 ڈفرینٹ ٹائپ کے ریلیشن شپس ہوتے ہیں. ٹھیک ہے, کنٹراسٹ زیادہ بہتر کے لیے میں ان کو یہاں پہ لکھ دیتا ہوں. ایک 1:1 ٹائپ کے ریلیشن شپس ہوتے ہیں, ایک 1:many ہوتے ہیں, اور ایک many ریلیشن شپ. تو 1:many کے میں پہلے اگزامپل دیتا ہوں, اس سے جو ہے باقی تو ہمیں سمجھ آ جائیں گے. فار ایگزامپل اگر ایک اسکول میں کافی ساری کلاسز ہیں, ٹھیک ہے, تو وہ 1:many ریلیشن شپ ہوگا کیونکہ ایک اسکول ہے اور اس کی بہت ساری کلاسز ہیں. ٹھیک ہے, یا لیٹس سپوز کہ ایک ہمارے پاس ایک ٹویٹر اکاؤنٹ ایسا ہے جس کے بہت سارے فینز ہیں. ٹھیک ہے, وہ ایک ٹویٹر جو ہے وہ بہت سارے لوگ اس کو فالو کرتے ہیں. تو وہ 1:many ریلیشن شپ ہوگا, پرووائڈیڈ کہ یہ ٹویٹر اکاؤنٹ جو ہے یہ کسی کو خود فالو نہیں کر رہا. ٹھیک ہے, سب اس کے فالوورس ہیں. یا اس کی ایک اور ایگزامپل ہم لے سکتے ہیں کہ اگر ایک فٹ بال ٹیم ہے تو اس کا ایک کیپٹن ہوگا اور اس کے بہت سارے پلیئرز جو ہیں وہ اس کیپٹن کے اندر کام کر. بلکہ اس سے اور بہتر ایگزامپل لے لیتے ہیں, فار ایگزامپل کہ ایک آرگنائزیشن ہے, اس میں ایک باس ہے اور باس کے بہت سارے سب آرڈینیٹس جو ہیں وہ
उसके लिए काम कर रहे हैं। तो बॉस एक है और मैनी सबऑर्डिनेट्स हैं, तो वो 1:many रिलेशनशिप होगा उसका। मैनी इज टू मैनी रिलेशनशिप ऐसा होता है कि जब दोनों साइड पे जो है वो मैनी हम कह सकते हैं। फॉर एग्जाम्पल अगर हम कहें कि एक लाइब्रेरी की एग्जाम्पल लें, और लाइब्रेरी में हमारे पास बहुत सारी बुक्स हैं, ठीक है, और लाइब्रेरी में हमारे पास रीडर्स हैं, ठीक है। लेट्स सपोज हमारे पास उसमें, लेट मी शेयर माय स्क्रीन अगेन टू मेक इट क्लियर। जी फवाज, आप कुछ कहना चाह रहे हैं? Yeah, sir, these relationships are between attributes. No, these are between entities. Okay. So, for example, we have that's a very good question, but it will become clear. Suppose we want to make a database for a library. Okay. So, can anyone help me of what information would go into a database for a library? Okay, this is a database, and we want to store all information in the library about the data. In that, so Sir, what should be the information in the type of content in the books, like fiction or science, something, or whether the books are hardcover or paper covered. right? So information about books. Okay, let me call books as an entity in this system, right? So book is definitely an interesting entity for the library database. Library database में बताएं और कौन सी entities होंगी interesting? What other things would be interesting to keep information about? Sir, the furniture. That's it. Furniture. Furniture. Okay, very good. Sir, members of the library. Members. Okay, very good. Sorry, मैं आपका नाम मिस किया। निदाल आपका नाम है? No, sir, this is Shayan. Shayan, right? Shayan ने identify किया members, so this is excellent. ठीक है? तो इसमें और बहुत सारी चीजें हो सकती हैं, like furniture है, और they might be, for example, reading rooms एक हो सकता है library में, जैसे कि IBA की library. Have you been to both the campuses of IBA? Yes, sir. Yes, sir. So you have looked at the libraries, ठीक है? तो वहाँ पे देखिए multiple spaces होती हैं library के अंदर, ठीक है? कुछ silent zones होते हैं, कुछ जो हैं दूसरी वाली होती हैं. So we can also keep information about spaces in the library database, और library database में और हम information ले सकते हैं for a librarians staff, for example, information about staff, ठीक है? कि कौन staff जो है वो वहाँ पे बैठा होता है इस library में. So the question becomes कि when we are designing a database for a library, हमें उनमें से कौन सी entities जो हैं उनके बारे में information हमें रखनी चाहिए, और कौन सी ऐसी चीजें हैं जिनके बारे में maybe we will say कि maybe not in this database but in some other database. ठीक है? तो ये क्वेश्चन ये है कि इसका आंसर कोई ऐसा नहीं होता कि आप डायरेक्ट लिस्ट देखें एंटिटीज की. अच्छा, एंटिटीज की लिस्ट बनाने का तरीका यह है कि एक पहचान तो यह है कि दे आर नाउन्स. सबसे पहले यू स्टार्ट विद नाउन्स, ठीक है? तो व्हाट यू डू इज यू start writing a description. Start writing a description about the library, ठीक है, in your own words. For example, you might say, okay, a library is a place where there's a big collection of books and newspapers, and members come and sit there on benches and tables, and they have a lot of windows where lights come in, and when you want to borrow something, you go to the librarian and show your card, and etc. etc. So when you write this description in your own words about a library, you will see that you have used many nouns in your description, right? So that's the first interesting piece that you can latch on, right? So underline all the nouns that you have used in your description. Okay, so you'll come across books,
you underline books as a interesting noun, and then you will come across, let's say, members. You'll say, okay, it's an interesting noun here, and then you'll come across other nouns as well in your description. So all those nouns will be potential entities. I'm saying potential because the final decision of what entities you will use in your database, that would depend on the purpose of your database. Why do you want to make this database? What is the purpose? So agar purpose आपका ये है कि you just want to keep track of who was borrowing books, ठीक है? So maybe say books or जो members हैं, maybe only these will be the interesting entities, and you will not bother about other entities, ठीक है? In the library system, although उसमें बहुत सारी और चीजें भी होंगी, spaces भी होंगी, staff member भी होंगे, furniture भी होगा, ठीक है? Windows भी होंगी, lights भी होंगी. There might be some other interesting things as well there. यानी कि हो सकता है क्या you want to keep information about shelves, कौन से shelf में कौन सी books हैं, ठीक है? So this all depends कि आपका purpose क्या है. So let's simplify this purpose for our sake, and we say we are just only interested in two entities here, okay? So there are just two entities, और इनकी basis पे हमने एक database बना ली. तो अब हमारे पास दो entities आ गई. अब हम next thing we'll ask is हम कहेंगे कि अच्छा इनके attributes क्या हैं, books के attributes क्या हैं और members की क्या attributes हैं. Attributes का मतलब ये कि हम इनके बारे में क्या information रखना चाहते हैं, books के बारे में क्या information हम अपने system में रखना चाहते हैं. What information is actually should be in our database, ठीक है? So can anyone help me कि books के बारे में क्या information हम रखेंगे अपनी database में? Sir, book ID, book title, author. Very good. Title हो गया. Sir, Author name, ISBN sir. number. book का genre, Genre, year, ठीक है. So these are the types of ISBN. ISBN, ठीक है. subject, Subject, ठीक है. So there's a lot of interesting pieces of information that you can keep about the book in your library, ठीक है. Year of publication भी हो सकता है, for example. sir कौन सा author है, मतलब Author, they yeah, I are guess it's books with the same author, multiple books with the same author. So this is over here. So these things will be called as the attributes of books, ठीक है, जो attributes आपकी database में, ठीक है. Again, कौन सा attribute जो है वो database में आपके होगा, कौन सा नहीं होगा, ये again आपके design decision पे करता है. These are called as your designing. जब आप database design कर रहे होते हैं तो उस वक्त आपने ये decide करना होता है. तो ये decisions जो होते हैं, these are called as your design decisions, कि आपने कौन सा attribute जो है वो रखना है, ठीक है. और फिर उसके बारे में मजीद थोड़े से आपको decision और भी करने पड़ते हैं, वो मैं अभी आपको बताऊंगा. For example, one author, one book may have multiple authors, ठीक है. तो आपने उसको किस से डील करना है, how would you deal with that, ठीक है. तो ये एक database designing का एक डिसीजन है. इसी तरह से members जब आपने select कर लिया था कि okay, another interesting entity in our database is members, तो members के बारे में क्या information रखना चाहेंगे आप? Obviously नाम मैं लिख लेता हूँ पहले, ठीक है. नाम और ID, let's say member ID or member name है. इसके अलावा और क्या information would you like to keep in your database about your members? Books issued. Issue date. Issue Okay. date. Issue date, ठीक है. Return issue date. date or return date. And fine, if there is any. Fines, ठीक है. वगैरह वगैरह. Very good. email ID, Email address, ठीक है. Very good. अच्छा, अब हम अगर इसको database को इस तरह से डिजाइन करेंगे
हमें ये तो मालूम हो गया यहाँ से कि भाई ये important information है, we have to store it in the database. ठीक है, इसमें there is no question about it कि हमें मेंबर का आईडी भी चाहिए, उसका नाम भी चाहिए, उसका ईमेल एड्रेस, मे बी फोन नंबर भी चाहिए हमें, और हमें ये भी चाहिए कि उसने कौन सी बुक जो है बोरो की है. ठीक है, वी वांट टू कीप ट्रैक इन आवर डेटाबेस कि भाई ये मेंबर जो है इसके पास 5 बुक्स हैं या 10 बुक्स हैं, और ये कब ड्यू है, व्हेन आर दे ड्यू, कब उसने रिटर्न करनी है. ठीक है, रिटर्न डेट या ड्यू डेट जो है उसकी क्या है, ताकि हम मे बी वी वांट टू सेंड देम रिमाइंडर्स कि आप क्या देखें, आप क्या अपने ड्यू डेट अभी तक वापस नहीं की, तो आप आपको जो है वापस करें, वरना आपको जो है पर डे फाइन होने लग जाएगा. ठीक है, अगर तो वी वांट टू कीप दिस इंफॉर्मेशन. लेकिन अगर हम ये सारी इंफॉर्मेशन है, इसको अगर हम इस तरह से बनाएं, ठीक है, लेट्स से अगर मैं डेटाबेस को डिजाइन करता हूं, मैं कहता हूं कि आई विल डिजाइन इट लाइक दिस, आई विल हैव वन बिग ह्यूज टेबल. ठीक है, वन टेबल जिसमें सबसे पहले कॉलम में होगा बुक आईडी, फिर बुक का टाइटल, और फिर बुक का ऑथर, और फिर बुक का ISBN, और फिर बुक का जॉनरा, और वगैरह वगैरह जितनी भी आपने चीजें मुझे बताई थी. उसके बाद सेम टेबल में मैं मेंबर आईडी भी लिख देता हूँ कि भाई एक फिर मेंबर आईडी होगी, मेंबर नेम होगा, फिर मेंबर सेल नंबर होगा, फिर इशू डेट होगा, और फिर रिटर्न डेट होगा, और फिर फाइन होगा, और सब चीज होगी. ठीक है, सो एवरीथिंग वुड बी इन वन टेबल. तो अगर अगर ऐसा मैं करूंगा तो इसमें इसमें बताएं, इसमें इस डिजाइन में क्या प्रॉब्लम होगी? What is the problem in this design? सर repetition बहुत होगी. It would be For very example, if a member has issued multiple books, एक ही member की का नाम बार बार repeat होगा, and similar cases. right. बिल्कुल सही. सर जी. हम इसमें ऐसे कर सकते हैं कि मतलब हम सारी बुक्स को देखने के और हम एक वो निकालें मोड कि मतलब कौन सा वाला एट्रीब्यूट है जो सबसे ज्यादा रिपीट हो रहा है, तो हम उसको उसका बना के कॉलम पर सारी बुक्स का हम लोग नाम लिख दें, तो इस तरह से फिर बुक्स का मतलब नाम रिपीट कम होगा. बिल्कुल, बहुत अच्छा आइडिया है. देखिए, इट्स वेरी गुड आइडिया कि हम इस तरह से कुछ एनालिसिस करें पहले, और उसकी बेसिस पे ये अपने डिजाइन डिसीजंस जो हैं विल डू दैट. लेकिन हम आज जो हम करेंगे, हम एक टूल देखेंगे, इट्स कॉल्ड एज ER डायग्राम टूल. ठीक है, which helps us in designing databases. ठीक है, जब हमारे पास ये आ जाते हैं तो हम उसको जो है एनालाइज करके सिचुएशन को हम करते हैं, और एनालाइज करते हैं उसको इन 3 टर्म्स. ठीक है, दिस इज द टूल. it asks you to find out what are the entities, और वो कहते हैं कि आप इनके रिलेशनशिप्स मालूम करें, व्हाट आर द रिलेशनशिप्स बिटवीन देम. ठीक है, और रिलेशनशिप्स जो है वो कैसे हैं, 1:1 है, 1:many है, many है, किस टाइप के रिलेशनशिप है, और उनको एक डायग्राम की मदद से जो है वो रिप्रेजेंट करते हैं. तो let's do this ER analysis of this library database. तो library based database में मैं I'll just reuse what you have told me before, उसी को मैं करूँगा यूज. तो आपने मुझे बताया था कि इसके अंदर एंटिटीज जो हैं, एक होती है मेंबर्स, एक मेंबर एंटिटी थी, और आपने बताया था दूसरी एंटिटी जो थी वो थी बुक्स. ठीक है, तो एंटिटी तो हमने डिसाइड करनी थी कि भाई 2 ही रखेंगे हम. शुरू में हमने जो डिसाइड किया था, दिस वाज आवर इनिशियल डिसीजन. हो सकता है हमें कोई नई एंटिटी मिल जाए अभी एनालिसिस करते हुए. तो और इनके फिर हमने एट्रीब्यूट्स जो थे वो भी ढूंढ लिए थे. एट्रीब्यूट्स को जो है ना हम राउंडेड रेक्टेंगल से या ऐसे ओवल से जो है रिप्रेजेंट करते हैं. ठीक है, जैसे कि मेंबर्स नेम और मेंबर का, और आपने बताया था मुझे ईमेल एड्रेस. ठीक है, और मेंबर का एक आईडी था, और मेंबर का ठीक है, लेट्स स्टिक विद दीस 3. ठीक है, ईमेल नेम आईडी. और इसी तरह से बुक के बारे में आपने बताया था कि बुक का एक आईडी है हमारे पास. ठीक है, वो आईडी जो है वो ISBN भी हो सकता है, या लाइब्रेरी का अपना कैटलॉग नंबर हो सकता है, या ड्यूई डेसिमल हो सकता है, कुछ भी हो सकता है. ठीक है, और फिर आपने बताया था कि एक एट्रीब्यूट जो है उसका टाइटल है बुक का, और एक एट्रीब्यूट था उसका ईयर ऑफ पब्लिकेशन.
ٹھیک ہے. اچھا اس کے علاوہ کچھ چیزیں تھیں, مثال کے طور پہ آتھر, ایک آتھر آپ نے بتایا تھا. اب آتھر جو ہے اس کو میں ایٹریبیوٹ بنانے سے پہلے میں ایک کوشچن کر رہا ہوں. میں کوشچن یہ کر رہا ہوں کہ دیکھیں آتھر میں یہ ہے کہ ایک بک کے ملٹیپل آتھرس ہو سکتے ہیں ڈیفینیٹلی, ٹھیک ہے. تو ہمیں کتنے, پھر یہ کوشچن امیڈیٹلی آ جائے گا کہ اس ٹیبل میں کتنے کالمس جو ہیں وہ آتھرس کے لیے ہم رکھیں گے. اگر ہم ایک کالم رکھیں گے تو ظاہر ہے پھر اگر کوئی کتاب ہے جو جس کے ملٹیپل آتھرز ہیں, 2 آتھرز ہیں, 3 آتھرز ہیں, تو وہ تو ایک کالم میں نہیں آ سکتے, ٹھیک ہے. یا اگر ہم ایک ہی سیل کے اندر اس کو نام پہلے آتھر کا لکھنے کے بعد پھر اسپیس چھوڑ کے پھر کنٹینیو کریں, سیکنڈ آتھر کا نام لکھیں, پھر اگر 10 آتھر ہیں کہ 10 کے 10 کو ایک ہی سیل میں لکھ دیں, تو دیٹس ناٹ اے گڈ ڈیٹا بیس ڈیزائن, ٹھیک ہے. کیونکہ ایک سیل کے اندر ایک ویلیو آنی چاہیے, ملٹیپل ویلیوز نہیں آنی چاہیے, ٹھیک ہے. یہ ایک ڈیزائن پرنسپل ہے. یہ ایکچولی ایک نارملائزیشن پرنسپل بھی ہے جو کہ ہم نیکسٹ ہمارا ٹول ہے وہ ہم پڑھیں گے, لیکن وہ ذرا کیونکہ کنسیپچولی ڈیفیکلٹ ٹول ہے اس کے بعد میں پڑھیں گے. لیکن ابھی سے آپ وہ سمجھ لیں کہ اس کا پہلا پرنسپل جو ہے نارملائزیشن کا, ڈیٹا بیس کا جو ڈیزائن کا جو نارملائزیشن ہوتی ہے, اس کا پرنسپل یہ ہے کہ ریلیشنل جو ڈیٹا بیسز ہوتی ہیں, یہ نارملائزیشن بائی دا وے ریلیشنل ڈیٹا بیسز کی بات ہو رہی ہے, ٹھیک ہے. دوسری نیٹ ورک, ہائرارکیکل اور آبجیکٹ اورینٹڈ اسٹیٹ کی ڈیٹا بیسز کی بات نہیں ہو رہی جو ٹیبل کی فارم میں ہوتی ہے. تو جو ٹیبل کی فارم میں ڈیٹا بیسز ہوتی ہیں ان کے ایک سیل کے اندر ایک ہی ویلیو ہونا چاہیے, ملٹیپل ویلیوز نہیں ہونی. یعنی کہ ایسا نہیں ہونا چاہیے کہ آپ کا ایٹریبیوٹ جو ہے وہ آتھر نیم ہے, تو آتھر نیم کے اندر ہی آپ 5 آتھرس کے نام اسی کے اندر, تو 5 ڈفرنٹ ویلیوز ایک ہی سیل میں چلیں, ایسا نہیں ہو سکتا, ٹھیک ہے. یہ نارملائزیشن کے اگینسٹ ہوگا. آپ کر سکتے ہیں بٹ دیٹ ول بی ڈیٹا بیس دیٹ از ناٹ نارملائزڈ, ٹھیک ہے. تو وی وانٹ ٹو نارملائز دیم. So this is the first principle that each cell should contain one value. Was So there what any does question? Yeah, so what does normalization mean? Normalization is a tool for designing databases, and we'll study this tool later on. ٹھیک ہے, ابھی اس کی ڈسکشن کے بعد سے ابھی میں صرف آپ کو ایک نام بتایا اس کا کہ these are some of the rules, some of principles that are used for designing databases. تو اس میں ایک رول میں نے ابھی بتا دیا اتفاق سے کیونکہ اس کا ذکر آ گیا تھا. اور رول یہ ہے کہ جو ٹیبل کا جو سیل ہوتے ہیں اس ہر سیل میں صرف ایک یونیک ویلیو ہونی چاہیے. دے شوڈ ناٹ بی ملٹیپل ویلیوز ان اے سنگل سیل. اور ایک سنگل سیل کا مطلب ہے کہ ایک رو اور ایک کالم کا جو انٹرسیکشن ہے, یعنی کہ ایک اینٹیٹی کا جو ایک ایٹریبیوٹ ہے اس کی ایک ہی ویلیو ہونی چاہیے. جیسے یہاں پہ بھی ڈائیگرام میں دیکھ رہے ہیں کہ بک ایک اینٹیٹی ہے, اس کا آئی ڈی ایک ایٹریبیوٹ ہے, تو آئی ڈی کا صرف ایک ویلیو ہونی چاہیے, ملٹیپل آئی ڈیز نہیں ہونی چاہیے ایک ہی کتاب کی, ٹھیک ہے. اسی طرح ایک ہی کتاب کے ملٹیپل ٹائٹلس نہیں ہونے چاہیے, ایک کتاب کا ایک ہی ٹائٹل ہونا چاہیے, اور ایئر آف پبلیکیشن جو ہے وہ بھی ایک ہی ہونا چاہیے, ٹھیک ہے. تو وی ہیو دس کانسیپٹ کہ ہمارے پاس ایک سیل میں ایک ہی ویلیو ہونی چاہیے, ٹھیک ہے. تو اب ہم کوشچن ہمارا آیا تھا کہ جو آتھر ہے, آتھر ہم نے جو ہے اس کو ایز اے بک ایٹریبیوٹ شروع میں ٹریٹ کیا تھا, لیکن ابھی ہم ڈیزائن کرتے ہوئے جب ہم یہ ER ڈائیگرام بنا رہے ہیں تو اس وقت ہمارے ذہن میں یہ بات آ رہی ہے کہ کیونکہ یہاں پہ ایک ایشو ہے, وہ یہ ایشو ہے کہ ایک بک جو ہے اس کے ملٹیپل آتھرس ہو سکتے ہیں, اینڈ ایٹ دا سیم ٹائم سیم آتھر کین رائٹ مینی بکس. ایک آتھر کی ملٹیپل بکس بھی ہو سکتی ہیں, ٹھیک ہے. تو آتھر اور بکس جو ہیں ان کا 1:1 ریلیشن شپ نہیں ہے, ٹھیک ہے. جو ایٹریبیوٹس اور اینٹیٹیز اور ایٹریبیوٹس ہوتے ہیں ان کا ہمیشہ 1:1 ریلیشن شپ ہونا چاہیے. یہ میں نے آپ کو بتایا کہ یہ فرسٹ نارملائزیشن پرنسپل ہے. جو اینٹیٹیز ہیں اور جو ان کے ایٹریبیوٹس ہیں ان کے درمیان 1:1 ریلیشن شپ ہونا چاہیے. اس کا مطلب ہے ایک بک کا ایک آئی ڈی, ایک بک کا ایک ٹائٹل, اور ایک بک کا ایک ایئر وغیرہ وغیرہ. اسی طرح سے جو ہے یہاں پہ جب آتھرس کا ذکر آ رہا ہے تو آتھرس جو ہیں ان میں 1:1 کا ریلیشن شپ نہیں نظر آ رہا ہمیں, بلکہ ہمیں many کا ریلیشن شپ نظر آ رہا ہے, کیونکہ one author can write many books and one book can be written by many authors. ٹھیک ہے, one book can be written by many authors and one author can write many books. تو کیونکہ یہاں پہ many کا ہے اور پھر آتھر کی اپنے ایٹریبیوٹس ہمیں نظر آ رہے ہیں, ٹھیک ہے. آتھر کا اپنا نام ہوگا, آتھر کی اپنی ڈیٹ آف برتھ ہوگی,
ऑथर के बारे में ये इंफॉर्मेशन हम रख सकते हैं कि ये कौन सी लैंग्वेज में ऑथर लिखता है या किस सब्जेक्ट पे लिखता है, ठीक है. So there will be attributes about author itself. So how about we create another entity called author, ठीक है, और उसके अपने एट्रीब्यूट्स जो हैं वो हम अपनी डेटाबेस में लिख लेते हैं, ठीक है. उसका नेम रख लेते हैं, ठीक है, उसका लैंग्वेज रख लेते हैं और उसका सब्जेक्ट रख लेते हैं. और अगर और कोई इंफॉर्मेशन हमने रखनी है, फॉर एग्जांपल डेट ऑफ बर्थ फॉर एग्जांपल चाहिए, तो एक ऑथर के अपने एट्रीब्यूट्स होंगे और ये एक नई एंटिटी जो है ये हमारे डेटाबेस में आ जाएगी. ये हमें ये जो हमारा टूल है ER डायग्राम, उससे ये हमें हेल्प मिल रही है ये वाला काम करने में. अच्छा, अब हम नेक्स्ट ये इसको सिनेरियो को एनालाइज अपने एनालिसिस को आगे बढ़ाते हैं और हम कहते हैं देखिए, अब मेंबर जो है वो एक बुक को बोरो कर सकता है, बल्कि वन मेंबर कैन बोरो मेनी बुक्स, ठीक है. इसको हम इस तरह से डायग्राम से शो कर सकते हैं. इस तरह से जो ER डायग्राम होता है इसकी ये नोटेशन है कि वी पुट अ क्रॉस फुट काइंड ऑफ थिंग एट अ प्लेस के एक मेंबर काफी बुक्स जो है बोरो कर सकता है. बट एट द सेम टाइम we also know that same book can be borrowed by multiple members at different times. So there is also a many to many relationship between authors and books and members. एक member कई books borrow कर सकते हैं और एक book को multiple members borrow कर सकते हैं at different times. ठीक है, तो ये एक अगेन एक इंडिकेशन है कि we probably need a new entity. जब भी हमें many to many रिलेशनशिप नजर आएगा किसी भी ER डायग्राम के अंदर, तो it is best to separate it out in a relationship, ठीक है. तो यहाँ पे अब जो हमारा ER डायग्राम का अभी तक जो डायग्राम में चीजें नजर आ रही हैं आपको, वो एंटिटीज नजर आ रही हैं और एट्रीब्यूट्स नजर आ रहे हैं, ठीक है. अभी तक रिलेशनशिप हमें कोई नजर नहीं आ रहा, लेकिन अब रिलेशनशिप अब हम ड्रॉ करने लगे हैं. वो रिलेशनशिप जो है उसको हम डायमंड से शो करते हैं, ठीक है. इस रिलेशनशिप को मैं कह सकता हूँ कि बोरो, इसका नाम मैंने लिख दिया बोरो रिलेशनशिप, ठीक है. इसका नाम आप कोई भी जो भी आपको पसंद है वो नाम रख सकते हैं, बट दिस रिलेशनशिप्स विल टेल अस कि किस मेंबर ने कौन सी बुक बोरो की है, ठीक है. विच मेंबर हैज बोरोड विच बुक, ठीक है. और बुक्स का और ऑथर्स का भी एक रिलेशनशिप होगा डेफिनेटली, उसको भी हम एक डायमंड से बना देते हैं, ठीक है. एंड वी कनेक्टेड. ये डायग्राम मेरा थोड़ा सा गलत हो गया, इसको जो है लाइंस को प्रॉपर मैं कर लेता हूँ ताकि वो एक दूसरे से वो नहीं करें, तो फिर ठीक है. तो ये इस रिलेशनशिप का मैं नाम लिख देता हूँ रिटन बाय फॉर एग्जांपल, ठीक है. तो मेनी बुक्स, ये बुक्स जो हैं दे विल बी कनेक्टेड टू ऑथर्स बाय अनदर रिलेशनशिप ओवर हियर. तो इस डायग्राम में आपने देखा कि दो रिलेशनशिप्स हमें मिल गए. अच्छा, ये रिलेशनशिप्स हैं और ये एंटिटीज नहीं है. What is the reason I'm calling them as relations and showing them as diamonds, not as rectangles or ovals? Because these relationships come into being whenever there is a transaction. ठीक है. Transaction का मतलब है whenever a member borrows a book, तो उसका एक बोरो ट्रांजेक्शन हो जाएगी और बोरो ट्रांजेक्शन के अपने जो हैं कुछ एट्रीब्यूट्स आ जाएंगे. फॉर एग्जांपल इशू डेट जो है वो इसका एक एट्रीब्यूट होगा इस रिलेशनशिप का, और ड्यू डेट जो है वो भी इसका एक अपना रिलेशनशिप का एट्रीब्यूट होगा, ठीक है. इट वोंट बी ड्यू डेट जो है वो बुक का कोई इनहेरेंट एट्रीब्यूट नहीं है, यानी कि हर बुक के साथ एक अपना, जैसे 1:1 रिलेशनशिप होता है ना, तो हर बुक का कोई एक ड्यू डेट नहीं होगी. वो डिपेंड करेगी कि कब ट्रांजैक्शन हुई थी, बोरो ट्रांजैक्शन कब हुई थी. तो जब जैसे ही कोई बोरो ट्रांजैक्शन कोई होगी तो उस बोरो ट्रांजैक्शन के अंदर आपका मेंबर आईडी आएगा और बुक आईडी आएगा और फिर उसकी ड्यू डेट आएगी.
कि भाई इस तारीख को ये बुक इशू हुई है इस मेंबर को और उसका ये ड्यू डेट है, ठीक है। और इसी तरह से हर ट्रांजैक्शन, हर मेंबर जब अपनी कोई नई बुक बोरो करेगा या रिटर्न करेगा तो एक रिलेशनशिप आएगा, हमारे पास नया ट्रांजैक्शन आएगी। तो ऐसी ट्रांजैक्शंस जो कि ये डायनेमिक होती हैं, ठीक है, और उसके साथ साथ टाइम के साथ ये चेंज होती रहती हैं, ये जो है इसको हम रिलेशनशिप कहते हैं। और ये रिलेशनशिप को हम डायमंड के थ्रू जो है वो रिप्रेजेंट करते हैं। सो let me show you quickly another diagram to show you an sample of ER diagram. ये एक और ER diagram है। अब ये ER diagram जो है इसमें आप देखें कि कस्टमर एक एंटिटी है और एक प्रोडक्ट है। आप किसी दुकान से, जैसे दराज है या कोई और सुपर स्टोर है, वहां से आपने एक प्रोडक्ट खरीदी है। तो प्रोडक्ट को जब हम परचेज करते हैं तो ये जो सेंटर में जो डायमंड है ये एक्चुअली वो रिसीट है जो हमें मिलती है आफ्टर वी, लेट्स से हम सुपरमार्केट गए, वहां से हमने 3-4 प्रोडक्ट्स खरीदी, तो वो हमें एक कैश मेमो जो है वो एक रिसीट देते हैं ना कि हमें ये आपने ये चीजें खरीदी, ये इतनी क्वांटिटी थी इसकी, ये प्राइस थी इसकी, वगैरह वगैरह। तो वो जो प्रिंट आउट होती है स्लिप, वो हर ट्रांजेक्शन पे प्रिंट आउट होगी, ठीक है। दैट्स व्हाई दैट slip is shown here as a diamond. Diamond जो है वो ट्रांजैक्शन या रिलेशनशिप को शो करता है, क्योंकि ये वो रिलेशनशिप है, वो बताते हैं कि कौन से कस्टमर ने कौन सी प्रोडक्ट खरीदी और किस तारीख को खरीदी, ठीक है, और कितनी खरीदी। तो देयर इज 1:many रिलेशनशिप in one order एक ऑर्डर जो है वो एक कस्टमर के लिए होता है, लेकिन उसके अंदर मल्टीपल प्रोडक्ट्स होती है जो उसने खरीदी होती है, ठीक है। इसलिए मैनी प्रोडक्ट्स गो टू वन कस्टमर इन वन ऑर्डर, ठीक है। तो एक ऑर्डर जो है उसका जो है वो कस्टमर को और प्रोडक्ट को लिंक करता है इन 1:many रिलेशनशिप। और आप देख सकते हैं इस डायग्राम के अंदर कि जो रेक्टेंगल्स हैं दीज आर द एंटिटीज, और जो ओवल्स हैं, ओवल्स को इसमें डायग्राम में राउंडेड रेक्टेंगल से शो किया गया, दीज आर normally ovals. तो ovals जो हैं वो attributes हैं entities के, और जो diamond है वो relationship है। तो ER का जो E है वो ये वाला rectangle है, और जो R है relationship वो ये वाला diamond है, ठीक है। और हर entity के अपने attributes होते हैं और relations के भी अपने attributes हो सकते हैं। For example, ये जो order है ये एक रिलेशन है जिसका एक एट्रीब्यूट है डेट, ठीक है, क्योंकि वो किस डेट पे वो ऑर्डर दिया गया था या किस डेट पे वो परचेजिंग हुई थी, वो उसी ऑर्डर का ही एट्रीब्यूट होगा, ठीक है। फोन गो एनीवेयर। तो वंस वी हैव दिस ER डायग्राम we can convert it into a database very quickly. For each entity we'll have one table, जैसे कस्टमर टेबल होगा और उसके अंदर 3 कॉलम्स होंगे। पहला कॉलम का नाम होगा फर्स्ट नेम, दूसरे कॉलम का नाम होगा लास्ट नेम, और तीसरे कॉलम का नाम होगा आईडी, या मे बी आईडी इज द फर्स्ट कॉलम एंड देन बाकी 2 कॉलम्स। तो दिस इज वन टेबल विद 3 कॉलम्स इन इट। इसी तरह से टेबल इज अनदर टेबल, प्रोडक्ट इज अनदर टेबल विद 3 कॉलम्स। एक कॉलम कलर है, एक कॉलम नेम है और एक कॉलम आईडी है। एंड देयर इज अ थर्ड टेबल हियर फॉर द डायमंड जिसके अंदर भी 3 कॉलम्स होंगे, एक कस्टमर आईडी होगा, एक प्रोडक्ट आईडी होगा और एक डेट ऑफ ऑर्डर। मे बी देयर आर मोर कॉलम्स अगर आप और इंफॉर्मेशन रखना चाहते हैं, फॉर एग्जांपल क्वांटिटी ऑफ ईच प्रोडक्ट रखना चाह रहे हैं, या रखना चाह रहे हैं हु वाज द कैशियर एट दैट टाइम, जिसने ये ऑर्डर जो एग्जीक्यूट किया था। तो वो इंफॉर्मेशन, वो सारे जो हैं इस रिलेशन के एट्रीब्यूट्स बन जाएंगे ऑर्डर के, ठीक है। तो ये हमने आज ER डायग्राम को देखा और ये देखा कि इसकी मदद से हम किस तरह से डेटाबेसेस को डिजाइन कर सकते हैं। तो ER एनालिसिस के लिए जो होता है वो क्या करते हैं कि वी स्टार्ट ऑफ बाय राइटिंग अ डिस्क्रिप्शन ऑफ द डेटाबेस दैट वी वांट टू मेक, जैसे हमने लाइब्रेरी की एक एग्जांपल देखी थी। देन वी फाइंड आउट ऑल द नाउन्स इन दैट, और फिर उस नाउन के ऊपर, हर नाउन के ऊपर वी आस्क दिस क्वेश्चन, इज इट a suitable entity for our database,
और जब हम वो पता चल जाती है कि सुटेबल एंटिटीज क्या हैं, फिर हम उनके एट्रीब्यूट्स देखते हैं, और एट्रीब्यूट्स के साथ साथ फिर जब एट्रीब्यूट्स हमें सारे पता चल जाते हैं, तो उस एट्रीब्यूट्स फाइंड आउट करने में हो सकता है हमें कुछ नई एंटिटीज भी मिल जाएं, और उनके फिर अपने एट्रीब्यूट्स भी हमें मिलें, और उसके बाद फिर हम देखते हैं कि इनका आपस में रिलेशनशिप क्या है, ठीक है। फिर और रिलेशनशिप को हम चेक करते हैं कि 1:1 है, 1:many है, या many रिलेशनशिप है, और जिस तरह का भी रिलेशनशिप होता है उस तरह का हम उसको डायग्राम पे शो करते हैं, और उसके बाद फिर उसे हम डायरेक्टली डेटाबेस डिजाइन में कन्वर्ट कर देते हैं। So this was a short introduction of ER diagrams. If you have any questions, I'm here to answer them. It seems there are no more questions here. So in the next class, I will talk about normalization and also a little bit about SQL. So that's all for today. Thank you very much for attending today's session. Please come for the next session where we talk about normalization.